निवेद्य कुञ्जिका स्तोत्रम् शिवोवाच शमुदेवी करक्ष्यामि कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी चापांशभो भवेत् प्रभुजं नागला स्तोत्रम् कीलकं न रहस्यकम् अशोकं नापि ध्यानं च नान्यासो न च वाचनम् कुञ्जिका पाठमात्रेण दुर्गा पाठफलं लभेत् अतिगुह्यतरं देवी देवानामपि दुर्लभम् गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती मारणं मोहनं वश्यं सम्मनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्यै कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् अथ मन्त्रः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लं हूं क्लीं जूं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं क्षं भट् स्वाहा इति मन्त्रः नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमादिनी नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्रै च निशुम्भासुरघातिनी जागृतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुष्व वे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च यैङ्कारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी धां धीं धूं धू जटे पत्नी वां वीं भूङ्गारधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुभं कुरु हुं हुं हुङ्गाररूपिण्यै जं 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 जम्भनादिनी ह्रां ह्रीं ह्रूं भैरवी भर्त्रे भवान्यै ते नमो नमः अं गं चं डं डं पं यं शं वीं दूं ऐं वीं हं शं धिच्चाग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां कीं पुं पार्वती पूर्णा खां कीं खुं खेचरी तथा शां शीं शुं शस्त्रशती देव्यः मन्त्रसिद्धिं कुरुष्व वे इदं तु कुञ्जिका स्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यम् गोपितं लक्ष्य पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी हीनां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धिरन्ये रोदनमन्यथा इति श्रीरुद्रयामले गौरीतन्त्रे शिवपार्वती संवादे कुञ्जिका स्तोत्रम् सम्पूर्णम् ॐ तत्सत्।